수장 나가라 수장 마하수정하나 더바르 로드디바 영나가 수도 수강관나죠 सर्वजंगल दुर्तगना तुम आ सुमना तोर बार बजने ये तत भूत दिवयं समरं हे समना तवा तव जन भूत दिवयं तुम आ सुमना और बार भूत दिवयं समना भूत स्वांगन सर्वजंगल तुम आ सुमना भूत दिवयं तमन नमः शिवाय तुम आ सुमना तोर बार भूत दिवयं चले अंबिका चल हम दे रहा सर्वजंगल तुम आ सुमना तोर बार भूत दिवयं सर्वजंगल तुम आ सुमना तोर बार भूतदिवयं हे महात्मन् ॐ महादेवं पुराणिजं जगदीशं निरञ्जना गोपङ्गवानां देवेशं गुरुगुणाधीशमनितो कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगन्धारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सर्वजनमि सर्वसंकृतमान् महासुमनाथ महासुमनाथ दीपं सर्वनाथ महासुमनाथ दीपं महासुमनाथ महासुमनाथ दीपं नागरं शिवाय दीपं नागराजं दीपं रत्नो कलिपितं मानसं हिमजलैः स्नानं च दिगम्बरा नानारत्नो विभूषितं गोदा मोदाकी च चन्दनं जाते चम्पकबलपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवोदयानि देवोपदे भूतकलिपितं गृहतां सुवर्णेन वरत्नगणरतटे पात्रे भूतं पयासं भक्ष्यं पञ्चविधवयुक्ताफलपावगमं शाकानां वैजलं रुचिकरं हे प्रभु कर्पूरो गन्धो जलं ताम्बूलं मानसमया वृज्यं भक्त्या प्रभु श्रीकुरु छत्रं चामरय जुगं मेघनं गुरुदशरणं विनाभिरिमुदं कालकलाये एतं च नृत्यं तथा षष्ठाङ्गा ओ तत् समस्तं मयां सङ्कल्पनं समर्पितं पूजा गुहाणा प्रभु आत्मा त्वग्निजावत्य चरं प्रणं शरीरगृहं पूजाते विश्वभरतना निद्रा समाधिश्री सञ्चारं पदोदं प्रदक्षिणविधि स्तोतानि सर्वगुरो यज्जत्कर्म ग्रवलग्रं सम्भो इत्यव्यङ्घरपचने प्रतिदिनं युवाति संध्या पठेत् सेवाशोकं चतुष्टं प्रतिदिन पूजारे मानसि सोऽयं दुर्धरं साक्षात् हरदर्शनं व्यासस्तन महावसन समे कलाशुभकवतः परं चरणं कृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणं वा मनसं वा अपराधं एतमभितं वा सर्वमेतदक्षमोऽसो जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो विश्वेश्वराय नरकावन्नवदनाय ज्ञानप्रदाय करुणामय सागराय कर्पूरकुण्डधवलेन्दु जटाधराय दारिद्र दुःखदहने नमः शुभमजामहे सुगंधि विष्णुवर्धन उर्वारुक नमोजामहे सुगंधि विष्णुवर्धन उर्वारुक उर्वारुक नमोजामहे सुगंधि विष्णुवर्धन उर्वारुक नमोजामहे सुगंधि विष्णुवर्धन उर्वारुक मिवंधन प्रथमं संकल्पं सर्वसंबुधाकर सर्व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 स
एकं विलों चपरनाय सर्वसंगुदाय Dijana Bapa Sangharam, Ekam Vidlu, Sivaram Mojai, Sarvasam Buddha, Sarvasam Parado, Sukuro, Rosari, Vasam, Asum Sumana,